पवन सिंह ज्योति सिंह एक भइल वालों की नहीं खेलो भइल। जितना लोग के डाउट बा उ लोग सबसे पहले ज्योति सिंह के इंस्टाग्राम खोल के देख ले लो। हम बता दी कि ज्योति सिंह के इंस्टाग्राम के प्रोफाइल हई वाला बा। आ ज्योति सिंह आज पावर स्टार पवन सिंह के गाना पर एगो रील बनैले बड़ी, जौन की गाना रहुआ सब गाना तो बजाएम ना, हम वीडियो पर कॉपीराइट आ जाई, लेकिन हई हम मार्क लगा देता नहीं, रहुआ सब देख लेम। तो जितना लोग के शौक रहा, जितना लोग के ई रहा कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह आखिर एक भइल लोग कि ना भइल लोग, का भइल का होता, उतना लोग ई जाके इंस्टाग्राम पर आप ज्योति सिंह के इंस्टाग्राम के प्रोफाइल देख ले लो, ओइमे के वीडियो देख लो, जेमे कि पावर स्टार पवन सिंह के गाना पर इंस्टाग्राम पर ज्योति सिंह रील बनावतरी। ज्योति सिंह जौन बा कि पावर स्टार पवन सिंह के धर्म पत्नी, यानी अब पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह दोनों लोग एक हो गए बालो। आ एक हो के अब रही लो तो जितना भोजपुरी इंडस्ट्री में निगेटिव बात चलत रहा, सबसे पहले तो उन निगेटिव बात दूर हो गई। अब पावर स्टार पवन सिंह सांसद बने वाला बाड़े, काहे कि पावर स्टार पवन सिंह के टिकट जौन बा कि बीजेपी से कन्फर्म भी हो गई बा। तो जितना लोग के दिक्कत रहा कि आखिर ज्योति सिंह पावर स्टार पवन सिंह एक भइल वालों कि ना, उ लोग जाके इंस्टा पर देख लो। बाकी पहले से पावर स्टार के पवन सिंह के पहले से ही ज्योति सिंह अपना व्हाट्सएप प्रोफाइल पर पवन सिंह के फोटो लगा चुकल बड़ी। आप पावर स्टार पवन सिंह भी फोटो लगा ले, ओकरा बाद अब इंस्टाग्राम पर जौन बाकी ज्योति सिंह रील भी बना रहा बड़ी। तो बहुत जल्दी पॉजिटिव बात सुने के आई, देखे के आई। बाकी पावर स्टार पवन सिंह अभी चुनाव के तैयारी में बढ़े, चुनाव के तैयारी में लागल बढ़े। बाकी जितना लोग वीडियो देखा था सब लोग से यह कहें कि वीडियो इतना ज्यादा रहुआ सब शेयर करी कि जितना लोग का डाउट रहा वो लोग के डाउट सबसे पहले क्लियर हो जाओ कि आखिर ज्योति सिंह और पवन सिंह एक बालो। बाकी चैनल पर नया बानी तो सब्सक्राइब कर ली, वीडियो के खूब ज्यादा शेयर करी। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।